रहमान रहीम। मां शहबाज़ पैनल जो सदारती उम्मीदवार नवीद अहमद भागत। जीअं त अॼु शेड्यूल मुताबिक़ असां जेके एतिराज़ पैनलनि ते दाख़िल कया हुयासीं उन ते जवाब चेयरमैन साहब खे ॾियणा हुया, फ़ैसिलो ॿुधाइणो हुयो। उन मुताबिक़ जेको असांखे हीउ फ़ैसिलो ॾिनो वियो आहे बिल्कुलु दुरभर। असां अॻु में ई चेयरमैन साहब ते एतिराज़ दाख़िल कया हुया त चेयरमैन साहब जेको आहे दुरभर आहे ऐं हिकु तरफ़ो फ़ैसिलो कंदो ऐं असांजो जेको आहे ग़लति ऐं गैर आइनी ऐं गैर इख़लाक़ी तरीक़े सां असांजे पैनल खे ख़ारिज कंदो। ऐं हीउ जेको चेयरमैन साहब लिखत में असांखे ॾेई वियो आहे फ़ैसिलो, उन मुताबिक़ असांजे पैनल गैर आइनी ऐं गैर इख़लाक़ी तरीक़े सां पैनल खे ख़ारिज कयो वियो आहे। हिन में जेको चेयरमैन साहब असांखे लिखत में ॾिनो आहे त आर्टिकल 6.3 बे पैरा नंबर 4 ते उम्मीदवार मिस्टर राशिद अली, मिस्टर राहिब अली, मिस्टर ज़ाकिर हुसैन पूरा नथा लहनि, उन करे मथनि टिनी उम्मीदवारनि खे नाल कजे थो। हाणे इन मुताबिक़ ॾिसूं त आर्टिकल 6.3 बे पैरा नंबर 4 चवे छा थो। आर्टिकल 6.3 जी पैरा नंबर 4 उनजो मक़सदु आहे त मेंबरशिप जा मयार ऐं शर्त। मेंबरशिप जा मयार ऐं शर्त छा आहिनि त सिंध जो हर हाज़िर सर्विस प्राइमरी उस्ताद, अटेंडेंस असिस्टेंट, लर्निंग कोऑर्डिनेटर हिन तंज़ीम जो मेंबर थी सघे थो। असांजा जेके टई मेंबर आहिनि जिन खे नायल करार ॾिनो वियो आहे उहे IBA पास टीचर आहिनि। इन एतिराज़ इन पैरा ते उहे पूरा उतरनि था। हिननि जो जेको पहिरियों PTLF जे आइन ऐं मक़सद सां मुतफ़िक़ हुजनि, उहे टई जेके असांजा उम्मीदवार आहिनि PTLF जे आइन ऐं मक़सद सां मुतफ़िक़ आहिनि। तंज़ीम जे मुक़ररु कयल फ़ी ऐं फंड बाक़ाइदगीअ सां ॾींदड़ हुजनि। हे टई असांजा जेके उम्मीदवार आहिनि, राशिद सतो हे थोरो वेझो कजो, उनजी जेको आहे सो फ़ी जी असांजी मेंबरशिप जी रसीद आहे। हीअ राहिब अलीअ जी मेंबरशिप जी रसीद आहे। हीअ असांजी ज़ाकिर अली जी मेंबरशिप जी रसीद आहे। उन खां पोइ ॿिए कंहिं बि उस्ताद तंज़ीम जो मेंबर या उहिदेदार न हुजे। ऐं असांजा जेके बि टई उम्मीदवार आहिनि उहे कंहिं बि मेंबर एसोसिएशन या तंज़ीम जा मेंबर न आहिनि। सो हीउ जेको बि एतिराज़ आहे उहो जाली ऐं कूड़ो आहे ऐं चेयरमैन 100% दुरभर आहे, जंहिं ही जाली जेको आहे ऐं मन घड़त फ़ैसिलो ॾेई करे इलेक्शन कमेटी PTLF तालका सूबेदारो जी साख ख़राबु कई आहे, बल्कि मरकज़ी साख ख़राबु कई आहे। तो असां जेको आहे मरकज़ी सदर साईं मुमताज़ हुसैन शाह खे अपील था कयूं त असांजे पैनल जी जेको आहे सो बहाल कयो वञे ऐं इलेक्शन तालका सूबेदारो में कराई वञे। महिरबानी।